कबीरधाम जिला के दोनों विधानसभा क्षेत्र म सुरक्षा बल के मौजूदगी म होइन हवे भारी मतदान। नक्सल प्रभावित क्षेत्र म सुरक्षा बल के जवान मन ला विशेष रूप ले तैनात करे गे रिहिस हवे। कवर्धा जिला के जिला मुख्यालय कबीरधाम में भी आज दूसरा चरण के मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइस। राजनांदगांव संसदीय क्षेत्र के अंतर्गत कबीरधाम जिला में 6,53,000 से ज्यादा मतदाता मन बर 804 मतदान केंद्र बनाए गे रिहिस हे। एमा 3,25,000 से ज्यादा पुरुष मतदाता और 3.25 लाख से ही ज्यादा महिला मतदाता मन रहिन हे। उहें केवल दो ट्रांसजेंडर मतदाता मन बर भी मतदान के व्यवस्था करे गे रिहिस हे। कबीरधाम जिला के दोनों विधानसभा क्षेत्र पंडरिया और कवर्धा में 21-21 ला मिलाकर के 42 आदर्श मतदान केंद्र बनाए गे रिहिस हे। इहां 402 मतदान केंद्र में इंटरनेट के मदद से वेबकास्टिंग के जरिए निर्वाचन प्रक्रिया के सीधा प्रसारण करे गिस, जेला दिल्ली में निर्वाचन आयोग के अधिकारी मन लगातार निगरानी करत रहिन हे। इहां 67 मतदान केंद्र संवेदनशील और 56 मतदान केंद्र ला अति संवेदनशील मतदान केंद्र मान के इहां केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के अतिरिक्त टुकड़ी भी तैनात करे गे रिहिस हे। जिला निर्वाचन अधिकारी के कहना हे कि मतदान के प्रक्रिया शांतिपूर्ण रहिस हे, कहीं भी कोई अप्रिय घटना के समाचार नहीं मिले हे। कवर्धा के मतदान केंद्र म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और वर्तमान में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह और प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह घलो मतदान करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।